हमर जिंदगी एक अद्भुत यात्रा हे, कोई बता सके त सकत हे, पर अनुभव जे बताथे, ओ सुने नहीं सकत हे। जिंदगी मन हर नवका बिहान एक नवका चुनौती लेके आवथे। कभू खुशी, कभू दुख, कभू मिलन, कभू बिछड़न, ए सब बात ला हम खुद अपन जीवन के हिस्सा मान के जीना सीखना चाही। अक्सर मनखे सोचथे कि वो दूसर मनखे के संग रह के खुश रहही, पर सच्चाई ये हे कि सबले पहिली खुशी त अपन भीतर ले जुरत हे। दूसर मनखे तो राह मन आए सकथे, संग दे सकथे, बात कर सकथे, पर आखिर मन हम खुदे अपन संग रहबो, खुदे अपन सोच, खुदे अपन निर्णय, खुदे अपन कर्म के जिम्मेदारी लेबो। अकेलपन माने डर, उदासी या अकेलापन ना, अकेलपन माने स्वयं से मिलना। जब मनखे अकेला रहिथे, तब वो अपन मन के आवाज ला सुन पाथे। ओ घड़ी मन वो अपन सोच, अपन भावना, अपन कमजोर मन अउ अपन सच्चा आत्मा ला समझ पाथे। ये कभू आसान नइ होथे, पर जरूरी हे। अलग-अलग लोगन के संग रहि के हम अपन मुस्कान खोजथन, पर असली मुस्कान त वो हे, जऊन हम खुद अपन मन मन बसा लेथन। एला सीखना हे, ए सीखना बहुत जरूरी हे। कई लोग कहिथे, अगर मैं दूसर के संग रहूं, तो मोर जीवन सुखी होही। पर असल मन हमन दूसर ले ज्यादा अपनो संग ही रिश्ता मजबूत करबो, त जिंदगी सचमुच सुखी होही। हमर मन हमेशा कल के बारे मन सोचथे, कल मोला ये करना हे, कल मोला वो करना हे, कल सफल होबो, और आज के पल ला हम भूला देथन। पर सच हे, आज के पल मन जीना ही असली जीवन हे। कल कोनो जानत नइये का होही, बीते कल मन वापस जावत नइ सकथन। ओकर से बढ़के बात ये हे कि वर्तमान मन आनंद, सीख, अनुभव, कठिनाई सब हे। जब हम वर्तमान मन जीना सीख जाथन, तब मानसिक तनाव कम हो जाथे, नकारात्मक सोच कम हो जाथे, हम अपन लक्ष्य ऊपर ध्यान देथन और सकारात्मक ऊर्जा लेके जीवन ला जीथन। रिश्ते जिंदगी के बहुमूल्य हिस्सा हवय, पर रिश्ते मन जब समझदारी नइ रहिथे, तो मन मन दर्द, भ्रम या टकराव बढ़ जाथे। रिश्ता मन भरोसा हे, पर निर्भरता सब्बो भरोसा नइ हे। कई बार हम दूसर पे इतना भरोसा करत हवन कि खुद के आत्मसम्मान ला भूल जाथन। हम सोचथन, ओ मोर संग रहही त मैं ठीक रहूं। पर धरहरा सच्चाई ये हे, कोनो दूसर व्यक्ति हमेशा संग रही सकत हे, ये जरूरी नइ हे। कभू जीवन मन समस्या आए, कभू दूरी आए, तब हम खुदे अपन शक्ति ला समझबो, अपन सांस ला समझबो, अपन कदम ला समझबो। जब मन मजबूत रहिथे, तब जीवन मन कोनो भी कठिनाई बाधा बन के नइ रुकय। सोच मन के राजा हे। हमर मन सोचथे, फेर हमर जीवन ओकर हिसाब ले बनथे। अगर हम नकारात्मक विचार रखबो, तो जीवन मन निराशा, डर, चिंता बढ़ जाथे। अगर हम सकारात्मक सोच रखबो, तो छोट-छोट बात भी भारी प्रेरणा बन जाथे। जब मन मन शांति, विश्वास, संतोष आ जाथे, तो मुश्किल राह घलो आसान लगथे। हम जेन सपना देखथन, ओकर मार्ग सीधे नइ होथे। कभू ठोकर खाबो, कभू गिरबो, कभू गलत मोड़ घलो लेबो। पर असली बात ये हे, हर गिरना, हर ठोकर, हर असफलता मनखे ला मजबूत बनाथे। सफलता तब मिलथे, जब हम हार नहीं मानथन, रोज कुछ सीखथन, लगातार खुद ऊपर काम करथन, सकारात्मक सोच रखथन, और सबले जरूरी, खुद ऊपर भरोसा रखथन। जिंदगी मन कतेक लोग हार जाथे, क्योंकि वो सोचथे, अब मैं नहीं संभव। पर सच्चा मनखे वो हे, जऊन कहिथे, अगर आज नहीं संभव, त मैं सीखथों, अभ्यास करथंव, अउ फिर कोशिश करथंव। हारन के डर मन जीना, असली जीत मन बदले नइ सकय। जब हम कठिनाई मन बढ़ाय, तब हम अपन सच्चा आत्मा, सच्चा विश्वास अउ सच्चा साहस ला पहचानथन। आत्मनिर्भरता मतलब ये नइ कहे के मैं कुछ नइ कर सकत, बल्कि मैं कोशिश करथंव, सीखथों अउ आगे बढ़त। जेन मनखे आत्मनिर्भर हो जाथे, ओकर मन मन डर, चिंता, भ्रम सब कम हो जाथे। ओ बाहरी दुनिया ऊपर निर्भर नइ रहिथे, ओ अपन अंतः शक्ति ऊपर भरोसा करथे। हमर जीवन के उद्देश्य केवल पैसे, पद या सम्मान नइ हे। हमर उद्देश्य ये हे, शांति पाए के, संतोष पाए के, संतुलन रख के, दूसर मन के संग सम्मान रख के, अपने भीतर के सच्चाई ला समझ के जीना। जब हम जीवन ला ए नजरिए ले देखथन, तो जीवन मन शांति, सुख, संतोष अउ प्रेम आवथे।